करे, हम न्यू कहा कर जितने अगले गए दन न्यू मत फूके, यो काम आवेगा, पर तने एक ना सुनी। रोज बाबा जी बड़े रहा करते घरां, रोज भंडारे करया करता तू। मान्या कोन्या। चल्या जा, तावळा पां ठा जा, तेरे भाई का आउण का टाइम हो रहा है ना, मेरी भी देही तोड़ेगा, तेरी भी। देख जा। अब बताते हैं लोगों, नरसी को दुत्कार दिया। आखिरी आस थी, वो भी टूट गई। फिर ने सोचा कि भाई, अब कुछ न कुछ तो इंतजाम होना चाहिए। सोचा कि चाल भाई, खेतां में चाल, कुछ बथुआ तोड़ ल्या, वो उबाल के दे दिए, कम से कम पेट बोझ तो हो जाएगा। अब नरसी खेतां में लिकड़ जाता है और लोगों, ये बताते हैं, उधर से भगवान श्री कृष्ण राधे रुक्मण के साथ चौपड़ सार खेल रहे थे। एकदम बाजी को छोड़ के खड़े हो जाते हैं। रुक्मण कहने लगी, के बात महाराज, बाजी अधूरी क्यों छोड़ी? न्यू बोला, रुक्मण, छोड़ इस बाजी को। के नहीं, डर गए, आज हमारी जीत निश्चित थी, नए पासे लेके बैठी थी। न्यू बोला, रे बावड़ी, ये बाजी को छोड़, ये बाजी तो कभी न कभी फिर पूरी हो जाएगी, लेकिन आज मेरा भगत दुखी हो रहा है। अगर उसका विश्वास डोल गया ना, वो फिर दोबारा पाहुड़ को उल्टा नहीं आवेगा। ये बाजी में तो फिर भी कभी पूरी कर लेंगे। न्यू बोला, रे थारा खेलना ना अच्छा लागे, मैं कहूँ धर्म ते हूर। अरे भगत मेरे पे भीड़ पड़ी, मन्ने तो जाना पड़े जरूर। बाजी ने फूक, और मेरे कहते एक काम कर ले कि अगर अपनी देख रेख में बहुत सुंदर भोजन, स्वादिष्ट भोजन तैयार करवा। अब रुक्मण अपनी देख रेख में भोजन तैयार करवाती है और भगवान श्री कृष्ण सोने चांदी के बर्तनों में परोस के और उसको लेके नौकर बनकर, नरसी का नौकर आला भेष बना के और ठाकुर द्वारे में जाते हैं, जहां नाई बैठा हुआ था। जाके प्रणाम किया कि भाई ठाकर, ले भाई भोजन कर ले। लगे, म्हारे सेठ ने तो बहुत बार की कह रखी है, अरे भाई, जो ढील बनी वो मेरी गलती है, म्हारे सेठ की गलती नहीं। अब तू कौन है भाई? अब भगवान श्री कृष्ण लीला करते हैं, न्यू बोला, तो कह रहा, शिकायत मत करिए म्हारे सेठां के। ना रे भाई, देही ने तोड़ेगा, बहुत मारे है, मन्ने मत करिए। के अगर मेरी बात सुनिए, कैसे, क्या कहते हैं भगवान श्री कृष्ण लीला करते हुए। अरे न्यू बोल्या, मैं तो नौकर नरसी सेठ का। के मेरे जी ने रोकेगा। अरे वही भोजन में वो मारे, पीछे छोड़। उसकी तो सब तेरे चोट कुठारी, जोर तेरे आदत देखी भारी। वो कड़वी कड़वी देखेगा। कड़वी कड़वी देखेगा। मेरे सेवक छुटा दे। वो नौकरी तै मन्नै हटा दे। नौकरी तै मन्नै हटा दे। लख भक्ति तो वो सच्ची अनूठी, वो कृष्ण मांजै थे थाली रे जूठी। वो कृष्ण मांजै थे थाली। अब लोगों, भक्ति में इतनी शक्ति होती है, भक्ति के वश में हो के भगवान श्री कृष्ण ने सोने चांदी के बर्तनों में नाई को भोजन करवाया। फिर उसके जो खाए होड़ बर्तन थे ना, वो अपने हाथों से साफ करे, जूठे बर्तन मांजे। Our new बोला, भाई ठाकर, बाट चाल के आ रहा है, थक भी रहा होगा। न्यू बोला, भाई देही का तोड़ होया पड़्या है। न्यू बोला, ले एक काम और कर दूं। के? क्या? अरे न्यू बोल्या, न्यू बोल्या। के राम स्वरूप करे जो मन्नै काम, तू तै कह दिए भेद तमाम। तू तै कह दिए भेद तमाम। अर हाथ जोड़ के खड़े हो गए भगवान श्री कृष्ण लीला करते हुए। न्यू बोला, भाई ठाकर साहब, एक काम और करिए के, अर तेरा तो कुछ बिगड़े कोन्या, तू म्हारे सेठ आगे मेरी थोड़ी बड़ाई कर दिए, मेरी तनख्वाह बध जाएगी, बालक सुख तै पल जाएंगे, तेरा कुछ बिगड़े नहीं। बोला, भाई, या तो बात सै, तन्नै बड़ी सेवा करी, पर एक बात बता, तू अपना नाम तो बता। इसा ना हो, तेरे के नौकर बथेरे होंगे। अरे भाई गणेश, म्हारे सेठ के नौकर बहुत। न्यू बोला जी, फेर इसा ना हो भाई, सेवा तू कर रह्या अर तनख्वाह किसे और की बध जा, तू अपना नाम बता। बोले, हाँ भैया, बात ठीक सै। क्या कहा? तू कह दिए भेद तमाम। बता दिए सांवल सा मेरा नाम, बता दिए सांवल सा मेरा